मनी और उस वृक्ष का फल खाया है, जिसको खाने से मैंने तुमको मना किया था। भूमि तुम्हारे कारण श्रापित होगी। तुम जीवन भर कठोर परिश्रम करते हुए उससे अपनी जीविका चलाओगे। वह कांटे और ऊंट कटारे पैदा करेगी और तुम खेत के पौधे खाओगे। तुम तप तप कर, पसीना बहाकर अपनी रोटी खाओगे। चढ़ाई करे और ई सब काम वहाँ जे करे के पूरा होए के पाछे यीशु कहाँ गायब हो गया और ऐसा परिस्थिति में परेशानी बराबर के थोड़ा वो तो नहीं है, लेकिन फिर भी टेंशन तो आए कि हमरे कन कहाँ खोजा। तो घाट में नहीं मिला। फिर वापस गए जेरूसलेम और मंदिर में बैठे आराम से भी बैठे। उतारो टेंशन है, कारण कि ये शास्त्री और पंडित मन बड़े बड़े सवाल मन के पूछा है और उन सवाल मन के जवाब देवा और जेकर के पाला। मरियम कहे, बेटा, कि क्या लगी ऐसा हमरे के परेशान करा थे? देख, तो बाबा और नो है, इतना परेशान हुई कि तो खो जाती और यीशु तो यीशु जाने वो मन के ई चिंता, फिक्र और टेंशन के दूर करके तरीका जाला हताश होकर बात और जाके अपन जाल के फेंका और तोरे मन के मिली। यीशु कभी भी, का कहना, मछुआ नहीं रहे कि जाल फेंके के नहीं आवत रहे। उनका काम रहे, का काम रहे का? यहोवा ईश्वर के आशीष कृपा पाए के मानसिक, शारीरिक और आध्यात्मिक रूप से स्वस्थ रहें और अपन परिवार के अच्छा मार्गदर्शन दे पावें और अपन परिवार में धार्मिक वातावरण लाने पावें और हे पिता, सब आबा के हर प्रकार के आत्मिक और लौकिक आशीष कृपा से भर देव, ताकि हमरे मन एक जिम्मेदार अब्बा और नमूना अब्बा बने कर। इकर लगे अब्बा ईश्वर से प्रार्थना। ईश्वर मेरी पुकार सुन, विनती पर ध्यान। इसके द्वारा जीविता और में हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर। 5000। उकर में आवे ना पॉलीकैप बरला 5000, अल्बिनो स्कूल 5000, देवनिस डुंगडुंग 3000, बर्नार्ड केकेट्टा 2000, नरेश लुगुन 2000, फेलिक्स कल्को 1000, नोआसन 1000। और ये प्रोग्राम के बढ़िया से बेस बेस खाना भोजन खाए में और सहयोग मदद करे लगिन जुलियस क्रिकेटा 25 किलो चाउर दी है तथा ये चाउर के संगे साग सब्जी भी खाए पड़ेला, तेल साबुन हल्दी मसाला भी लगेला। सेकर लगिन जोर जोन बरला गया हल्दी मसाला, तेल साबुन और वगैरह वगैरह जो लगे गई है हमरे ये हवामान के। में एहसास हुआ है। आपकी गरिमामय उपस्थिति पाकर यह कार्यक्रम खास हुआ है। वाह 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 वाह, क्या बात है! सच में ऐसी याबापना बहुत खास है और इधर रावरेश्वर मन की उपस्थिति और बिनती हमारे आबा के तेरे दुख खुशी के दुगुना कर रहे हैं और विशेष करके फादर ईसक इतना पर्पल राउत में कई से हमरे मन आबा बन के या आबा बन के बारे हमारे को उपवास बिनती दिलाए और ये बात मन की कही है। हमारे आबा मन, हमारे मन उनके, हमारे घर परिवार में, गांव में हमारे मन के आगे बढ़ने की कोशिश करा सके लगे। फादर के हमारे मन आबा कमेटी की ओर से तहे दिल से धन्यवाद देगा। जय यीशु कहिया, जय यीशु। फादर कंधे पर बैठकर भगवान के दर्शन करते थे। जब हम छोटे थे, तब मंदिर में भीड़ के कारण पिता के कंधे पर बैठकर भगवान के दर्शन करते थे, पर उस वक्त भगवान के दर्शन करते वक्त यह समझ नहीं थी कि हम खुद भगवान के कंधे पर ही बैठे हैं। अब हा, सेकंड बाई नाव आहे.